कहाँ जात बड़ तू? चलो परी, चलो भीतर चलो। हम तोरा साथे कहीं न जाई। चलो। हमरा के प्लीज बचा ली, हम एकरा साथे नहीं रह चाहत। अरे भाई छोड़ दे। ये हमारे घर के मामला बा, बाहर रुक तू। अरे अब पता नहीं छोड़ हमरा के, छोड़। अब ऐसे रह, चुपचाप बैठल रहिए। तो के चाहे जितना जबरदस्ती करे के बात कह ले, लेकिन एक बात याद रखिए, हम तोरा से नफरत करीला। हमके नफरत बा तोरा छुआला से, हमके नफरत बा हमने के ई रिश्ता से। घर में तोरा क्यों नहीं के? जितना ताला लगावे के बंद लगा ले हमें, जितना दरवाजा बंद करे के पकड़ ले, पर तू हमके रोक ना पाए, ना रोक पाए हमके। तोरा भेजा क्यों नहीं के हमें? तुम अब अकेले बाड़े, तुम अब अकेले बाड़े। भैया विजय क्लब चलबा? हाँ बैठ। चला। हाँ चला। बस भैया, हाई ला 200 रुपया। थैंक यू। चाँद के छुअल चाहे जैसे पहाड़, वैसे ही दिहल चाहिए तोरा के प्यार। देखा तमन्ना हमार कितना बयान, न जाने काहे दिल के लगवली हाय रे, न जाने काहे तोहरे सहारा चाही रे, न जाने काहे तोह के ही पावे का लगन बा सारा दिन। न जाने काहे दिल के लगवली हाय रे, न जाने काहे तोहरे सहारा चाही रे, न जाने काहे तो के ही पावे का लगन बा सारा दिन। इनकरा ड्रग्स के बुरा लत बा। ई रोग इतना जल्दी ठीक ना होखेला। देखी एकरा से ज्यादा हम अभी कुछो ना कह सकेली। पहले ही होश में आवे, यह बहुत बा।
कहे कि ई जौन मल्टीपल ड्रग्स ले ले बाड़ीन, जब तक ओकर असर रही तब तक हम कुछो ना कर पाई। बाकी सब तो रउए के करे के पड़ी। आई मीन ड्रग्स के लत तो रउए के छोड़ावे के पड़ी। ड्रग एडिक्ट मतलब ये सब कैसे? इस सच में बहुत सीरियस केस बा मिस्टर आमिर। रउआ ठीक से इनकर ध्यान नहीं रख ले। अगर रउआ ठीक से ध्यान रखती तो ये सब ना होखत। देखी बहुत देर हो चुकल बा, नशा इनकर खून में घुस गई बा। जाके देखी इंजेक्शन के दाग इनकर हाथ में बा। सही से खाना पीना भी नहीं खैले। ये बहुत कमजोर बाड़ी। रउआ का करत रहनी है? हम तो अब और कोनो उपाय नहीं खे। रउआ इनकरा साथे रही। रउआ इनकर ध्यान रखी, इनकरा रिहैब सेंटर ले जाई जितना जल्दी हो सके, ना तो फिर कोनो उम्मीद नहीं खे। ये सब हमारा वजह से भइल बा। का हालत हो गइल बा ओकर, का रहे और का हो गइल बिया। डाउन होके के रहल हो गइल, टेंशन मत ला। उता लौट आइल बिया। एकदम बदल गइल बिया रे। ओकर चेहरा देखले बाड़े, कपड़ा लत्ता देखले बाड़े। पता ना कहवा से नशा के चक्कर में पड़ गई बिया। हम तो कुछ समझे नहीं खी सकत। सब ठीक हो जाई, सब अल्लाह के ऊपर छोड़ दे। सब ठीक कर दिया। ओके घरे कब ले जाएगा? काल। इला तो सब कपड़ा हम संभाल के रख ले बानी। हम जानत रहनी एक ना एक दिन तू ठीक लौट आईबो। काहे ये सब करत बाड़ा आमिर? हम तो अब पहले जैसन नहीं खी। हमनी के जिंदगी बदल गइल बा। जिंदगी भले बदल जाला पर प्यार कबो ना बदलेला परी। हम जानत नहीं इस सब खातिर हम जिम्मेदार बानी। तब्बो एगो आशा लेके जिंदा रहनी, तो हर इंतजार करत रहनी। तू जेकर इंतजार करत बाड़ा ओकरा में और हमरा में बहुते अंतर बा आमिर। हम तो बस इतने जानिला कि तू बस हमार हो। हम अब वो घर में ना लौट पाई। वो घर में लौटे के काबिल अब हम नहीं किए। तू का बाड़ू वो तू हमरा पर छोड़ता। चला ये मुराद भाई के घर बा।
पुरान घर में इतना याद बसल रही ऐसे ऊ कहलन की ऐजा आके रहा। चला परी, परी, हम तनी सामान लिया वे जाता नहीं। असल में ई घर में केहू ना रहे ना, त फ्रिज भी खाली बा। तू चलबू हमरा साथे? तोहरा कुछ चाहिए हम ले आई। कुछ ना चाहिए। परी घरे ही में रहिया। हाँ, पहले जैसन कहीं भुला मत जाइया। तले लगा था ना, जरूरत नहीं है। कब आ गई? का भाई तू चॉकलेट का दुकान खोलबे कि पूरा मोहल्ला के खियबे? नारे ई सब ओके बहुत पसंद बा, वही खातिर लेत बानी। ओके अकेले घर में छोड़ के तू नीक ना कैले, मामला बिगड़ सकेला। मतलब हम सुनले बानी कि जे भी ई ड्रग्स लेवेला ना वो भरोसा लायक ना होला। हम ओकरा पर भरोसा करीला। वो अब हमके छोड़ के कहीं ना जाई। अब तो हम ओकरा साथे बानी, देखिए सब ठीक हो जाई। Who is it? एंजल, Now go! Go! परी, तू का करत बड़ू? ई रंग निक ना लागत रहे। हमने के इजा नीला रंग कइल जाई। नीला रंग कइल जाई, नीला रंग निक लागी। तू बाहर गइल रहलू? हा, नहीं, बाहर ना गइल रहनी, घरे रहनी। झूठ मत बोला परी। परी हाथ दिखावा, हाथ दिखावा परी। परी हाथ दिखा। परी तू फिर से डॉक्टर का कहले रहल भुला गेली तू? ई सब तोरा खातिर जहर बा। ई ड्रग्स इंजेक्शन तू ना ले सकेलू। सुनाई देता तो के हम का कहत नहीं? सुन तारी तो। परी हमारी बात सुना। देखो तोहके ई सब छोड़े के पड़ी परी। हाँ, ठीक बा। अपना खातिर ना तो हमरा खातिर। हाँ, छोड़ दे। कल से छोड़ दे। अच्छा चला, तू हमरा साथे चला, तनी आराम कर ला। चला रंग करे के बा। हम कहता नहीं, चलो नीला रंग करे के बा। चलो। नीला, अच्छा चलो नीला। अरे बाद में कर लिया। चला परी, चला परी।